नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मोहनी मंतर देवत हंव पुराना जमाना के। जेन भाई ला करना हे, त मैं जैसने बताहां, तैसने करहा। कौरू नगर के मंतर ए मोहनी। अब मैं मंतर सुनावत हूँ। बारा भाट बंगाल, बारा भाट बंगाल, कौरू नगर, नगर तिरिया राज। बारा भाट के उदय सेमरा बढ़ाए, ओला सुखवाए, माटी म जी पार के बलाए। आत म, जात म, रेंगत म, बुलत म, हलत म, चलत म, मोर बुलाए, मोर गुरु के बलाए, कौरू नगर के बैगिन बैगा के बुलाए, मोर बुलाए से फलाना लड़की आके वश में हो जा। दोस्तों, ये मंतर ए, जेन में बुला सकथन। अब एकर विधि ल बतात हूँ। शमशान के राख, शमशान के राख में मात्र 11 घाव एला पढ़ना हे। 11 घाव पढ़ के जेन लड़की रेंगत हे, रेंगत हे तो ओकर कोती फूंक मार दे, बैठत हे तभो मार दे, गुठियात तभो मार दे, थोड़ा सा ओकर पर पड़ना चाहिए। ओकर कपड़ा में पड़ गे तभो काम के, तुरंत वश में होही। ये कौरू नगर के विद्या ए। अउ अब एला कइसे करबे, तेला एक ठा समझात हूँ। एक ठन नरियर, एक ठन अंडा अउ कारी पीरी चावल शमशान घाट म वो चिता के राख ला नेवता दे कोई, वो राख ला नानना हे। राख ला नान के 11 घाव भर ए मंतर ला पढ़बे, ये कौरू नगर के ले। 11 घाव पढ़ के अउ जेन लड़की ला वश म करना, ओकर नाम ले ले। कोई जग बैठे हे, रेंगत हे, बुलत हे, हलत हे, चलत हे, ओकर ऊपर फूंक मार दे। 3 घंटा के अंदर वइसे वश म होही, वो तोरेच कोती ध्यान जाही, अउ ये छूटा नहीं, जियत भर तोर रही। अउ एक ठा मैं तोला बतात हूँ, वो लड़की के कपड़ा अउ दू लौंग, दू हरदी, दू सुपारी अउ एक देसी अंडा नीम के पेड़ के ओकर जड़ी म खन ले एक हाथ, खन के दाब दे, जियत मरत ल वश म रही तोर, कभी नहीं छूटे। ये गारंटी देवत हंव मैं। जय माँ काली।